सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अमेरिका और इजराइल मिलके ईरान पर कैलन भीषण हमला। हमला में ईरानी प्रमुख अमानतुल्लाह खेमनई सहित ईरान के कैकन टॉप लीडर के हो गए मौत। ईरान अपन आसपास के खाड़ी देश पर कर रहा है ड्रोन और मिसाइल से हमला। खाड़ी देश से हवाई सेवा तत्काल बंद कर देवल गेल है। दुनिया के अलग अलग देश में हो रहा है प्रदर्शन। बक्सर में कोका कोला के साथे जेके सीमेंट के फैक्ट्री शुरू कर देवल गेल। बेटी के देल जाए मुफ्त में एचपीवी के टीका। 10,000 लेवे वाली बिहार के महिला सभे के रोजगार के जांच कैल जाए कि उ अपन रोजगार शुरू कैलन कि न। पटना यूनिवर्सिटी छात्र संघ के चुनाव में 50% वोट पड़ल। होली पर राज्य में हाई अलर्ट। पुलिसकर्मी सभे के छब्बे छुट्टी रद्द कर देवल गेल। आज 1 मार्च बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के जन्मदिन है। उनका जन्मदिन पर बधाई। नवादा के हरिश्चंद्र स्टेडियम में मनावल गेल ककोत्सव महोत्सव। आंध्र प्रदेश के पटाखा फैक्ट्री में विस्फोट होल, जेकरा में 20 आदमी के है मौत के खबर। भारत नेपाल सीमा पर उपग्रह करत पिलर के निगरानी। पाकिस्तान और अफगानिस्तान के बीच भी लड़ाई है जारी। बोत्सवाना से भारत लावल गेल 9 गो फिन से चीता। कराची में अमेरिकी वाणिज्य दूतावास पर होल हमला। इन्हें पीओको में भी हमला के खबर आ रहा है। गया जी में मगध विश्वविद्यालय अपन 65वां स्थापना दिवस आज मना रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 601 सह रंगोत्सव के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैल का। मानपुर ओवरब्रिज निर्माण के दौरान फट गेल गंगा जल आपूर्ति वाला पाइप। हजारों लीटर पानी बर्बाद हो गए। बोध गया के एकदम से सुरक्षित क्षेत्र के एगो रेस्टोरेंट में हो गए चोरी। होली में डीजे और अश्लील गाना पर गया जी में रहत एकदम से रोक। इमामगंज नगर पंचायत में 50 करोड़ के बजट पास कैल गेल है। आओ अब कुछ खेल के समाचार। जम्मू कश्मीर पहिल बेर जीतल रणजी ट्रॉफी खिताब। टी20 वर्ल्ड कप में आज भारत के मुकाबला वेस्ट इंडीज से। कल पाकिस्तान श्रीलंका के टी20 वर्ल्ड कप में हरा तो देल, बाकी सेमीफाइनल में जगह न बना पौलक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।